नेवाःत स्वनिगलय् जक सीमित मजुसे नेपाः देय्‌या थीथी जिल्ला लगायत संसारया थीथी कुनाकाप्चाय् थ्यने धुंकूगु दु। अथे नेपाःया जःलाखःला देय् भारतय् नं नेवाःतय्‌गु ल्याः नेपाः धुंकाः दकलय् अप्वः दु। थन नेवाःतय्‌गु जनसंख्या स्वयेगु खःसा 1.5 लाखया हाराहारी दु। वंगु बुधबाः भारतया दार्जिलिङय् च्वंपिं नेवाःतय्‌गु मंकाः संगठन अखिल भारतीय नेवार संगठनं 25 क्वःगु बून्हि अर्थात् वः दँ तःजिक हंगु दु। ज्याझ्वः संस्थापक सुनिल नेवाः जोशीया सभानायःसुइ जूगु खः। ज्याझ्वःया उलेज्या मू पाहां कथं झायादीम्ह ओल नेवाः अर्गनाइजेसनया न्वकू गणेशराम लाछि व विशेष पाहां कथं झायादीम्ह मिरिकया एसडिओ अश्विनी कुमार रायपाखें त्वाःदेवालय् मत च्याकाः न्ह्याकादीगु खः। औपचारिक ज्याझ्वः न्ह्याकेगु न्ह्यः दार्जिलिङया निम्ह लाखें लिसे स्थानीय नेवाःत व भारतया थीथी लागाय् च्वंपिं नेवाःतय्‌सं नेवाः वसः पुनाः सांस्कृतिक झाँकी पिकनाः मिरिक बजारचाः हिलाः सामुदायिक हलय् थ्यंकूगु खः। ज्याझ्वलय् भारतया दार्जिलिङया नेवाःत लिसें उत्तरपूर्वी भारतया सिक्किम, आसाम, अरुणाचल, दिल्ली लगायत थीथी राज्यय् च्वंपिं नेवाःतय्‌गु नं ब्वति दुगु खः। ओल नेवाः अर्गनाइजेसनया न्वकू लाछिया धापू कथं गुबलें गुबलें अन च्वंपिं नेवाःतय्‌सं भाषा, संस्कृति, बाजागाजाया निंतिं ग्वाहालि फ्वनी, अबलय् अबलय् नेपाःया नेवाःतय्‌सं वय्‌कःपिन्त ग्वाहालि याना वयाच्वंगु व वय्‌कःपिनिगु उकिया आधारय् बुलुं न्ह्यानाच्वंगु धयादिल। थौं नेवाः संगठन धयाः वय्‌कःपिं एकदम इच्छा व्यक्त यानाः सःम्ह मसःम्ह बुढाबुढी मचात जम्मा जुयाः थौं जिपिं नेवाः धयाः गौरव साथ न्ह्यानाच्वंगु दु। उकिं त झी नेपाःया नेवाःतय्‌सं नं वय्‌कःपिन्त साथ बीमाः, तर बिया नं च्वना। गुबलें गुबलें भारतय् च्वंपिं नेवाःतय्‌सं भाषा, संस्कृति, बाजागाजाया लागि झी नेपाःयात लुमंकी। अबलय् अबलय् झी नेपालं विभिन्न पासापिं वयाः वय्‌कःपिन्त स्यनेकने यानाः थौं वय्‌कःपिं नं झीगु आधारय् संस्कृति, भाषा, हरेक चिज कयाः बिस्तारं वय्‌कःपिं न्ह्यज्यानाच्वंगु थौं 25 दँ दये धुंकल। 25 दँ तक गन थ्यनेमाः वय्‌कःपिं थ्यंके मफुनि। व थ्यंके मफुगु छगू कारण वय्‌कःपिन्के गु नेवाः पहिचानया, नेवाः संस्कृतिया परिपक्वता मदुया कारणं यानाः। तर उकिं वय्‌कःपिन्के मगाः मचाःगु झी नेपाःया नेवाःतय्‌के वय्‌कःपिन्सं साहित्यया रूपय् फ्वनाच्वनी। गबलय् गबलय् वय्‌कःपिन्सं झीत ग्वाहालि फ्वनाच्वनी। अबलय् अबलय् झी नेपाःया नेवाःतय्‌सं नं वय्‌कःपिन्त ग्वाहालि बियाच्वनागु दु। अथे अखिल भारतीय नेवार संगठनया मू छ्याञ्जे एसपी प्रधानया धापू कथं 25 दँ न्ह्यः न्याम्ह खुम्ह जानाः थःगु भाषा, तजिलजि संरक्षणया निंतिं नीस्वंगु थुगु संगठनं थौं तक उत्तरपूर्वी भारतया नेवाःतय्‌त तकं कःघानाः न्ह्यानाच्वंगु धयादिल। यो मिरिक भन्ने एउटा भ्याली, यही जो मिरिकमा पहिला 20 जुन 1993 मा चाहिँ पाँच छजना मिलेर एउटा सङ्गठनमा चाहिँ नेवारले चाहिँ भाषा, संस्कार, संस्कृतिहरू जोगाड गर्नुपर्छ, यो विश्वको धरोहर बनाउनुपर्छ भनेर चाहिँ उहाँहरूको एउटा राम्रो सोचमा यो एउटा खडा गरिएको थियो सङ्गठन। जुन सङ्गठन चाहिँ हामीले फेरि त्यसको मध्यमा बृहत् बनाउँदै दार्जिलिङ, सिक्किम, त्यहाँदेखि आसाम, मेघालय र अरुणाचल प्रदेश, उत्तराखण्ड, दिल्ली र पुरा भारतमा फैलायौँ। अखिल भारतीय नेवार सङ्गठनले चाहिँ आफ्नो भाषा, संस्कार, संस्कृति साथसाथै हामीलाई गभर्मेन्टले दिएको सहुलत, ओबिसी, अदर ब्याकवर्ड क्लासमा एजुकेसनदेखि लिएर जति पनि सहुलियत पाउँछौँ। वय्‌कलं थुगु संगठनं भारतया संविधान कथं नेवाःत नं जनजातिया धलखय् दुथ्याकेत अभियान न्ह्याकाच्वंगु तकं धयादिल। अहिले ठुलो अभियान हामीले के गरेको छ भने, हाम्रो भारतको संविधान मुताबिक चाहिँ हामीले पनि अरू जात सरह हामी पनि ट्राइबल स्ट्याटसमा, ट्राइबल भएर चाहिँ जिउन चाहन्छौँ र ट्राइबल स्टाटसमा चाहिँ हामीलाई, ट्राइबलमा हामीलाई अन्तर्भुक्त गरिनुको लागि चाहिँ यसको ठुलो अभियानहरू गरेका छौँ हामीले। उकिं थुगु लागाय् झीगु नेवाः भाय्, तजिलजि, बाजं स्यनाः न्ह्याके फत धाःसा झी नेवाःतय्गु भाषा, संस्कृति व तजिलजि थप हःपाः जुइगुलिं दुई मत मदु। उकिं गबलें गबलें अन च्वंपिं नेवाःतय्त छुं कथंया ग्वाहालि माली, अबलय् थन च्वंपिं नेवाःतय्सं फुचाःगु कथं ग्वाहालि यायेमाः। उलि जुल धाःसा जक नेपाः, भारत व मेगु थीथी देय्या नागरिक सिबें झी सकल न्ह्याम्ह न्ह्याथाय् च्वंपिं जूसां झी नेवाः खः, झीगु थःगु भाय्, तजिलजि गर्व याये फइ। नेपाल मण्डल टेलिभिजनया निंतिं क्यामेरा पर्सन उज्ज्वल महर्जनया लिसे टिभी जर्नलिस्ट राकेश खड्गीया रिपोर्ट।